नमस्ते जगदेव, का हाल बा। उम्मीद बा भाई के सबके बढ़िया होगी और मस्त होगी। चलिए आज के वीडियो में रस स्वागत बा। और जे भाई चैनल पर नए हो सब्सक्राइब कर ली ताकि जो भी वीडियो बनाए तो पास वीडियो हमारे पहुंच जाए। हाँ तो देखो जगदेव, आज बात ऐसा बा कि अपने सरकार के एक ठो गाना कल सुबह में रिलीज हो रहे, ठीक बा। हाँ हाँ जगदेव, अपने सरकार के गाना कल सुबह में रिलीज हो रहे। हाँ तो शायद गाना के नाम है बहुत मतलब गाना बा, 2-3 गाना आ गया कल, ठीक बा। तो गाना का हम बता देते नहीं, बहुत अच्छा गाना होता अपने सरकार के। तो अपने से अंदाजा लग जाए कि हाँ ट्रेंडिंग स्टार पावर का होला, ठीक बा। तो एक दिन में 2-2 गाना, हम तो लागत बेहोश हो जी दादा। एक दिन में 2-2 गाना भैया के रिलीज होता गाना, ठीक बा। ऐसे प्यार से बात मोहब्बत करते रहे अपना सरकार ले कि रोज गाना लेके आवत रहो अपना बीचा में। बाकी आई गाना फूलवा गुलाब के, मतलब देख रहे पोस्टर फूलवा गुलाब के, फूलवा गुलाब के। हाँ बाकी ये गाना है बहुत मस्त गाना, बहुत सुपरहिट गाना बा, सुन ले बनी। और इसने अपना सरकार पर आशीर्वाद देते रह जा, ठीक बा। रोज गाना 2 का 4 गाना आवे। हाँ हाँ जगदेव, 2 गाना 4 गाना आवे, बढ़ा दिया एगो 2 ठीक बा। तो बाकी ये गाना आई हुए फूलवा गुलाब के गाना बहुत अच्छा बा, बेहतरीन गाना बा। और एक गाना आई रहे ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव के, नेता विधायक बनला से कुछ नहीं के फायदा बाबू, शान एकदम अपन सरकार लेखा हो जाएगा, ठीक बा। जैसे अपन सरकार गाना लेके आवत तो बिजोड़ बिजोड़ गाना हाँ अब आवत रही, रोज आवत रही। और खुशखबरी बा, हाँ जगदेव खुशखबरी बा, बड़ा खुशखबरी। सॉरी सॉरी सोना मतलब गाना आ गई बा, यूट्यूब पर आ गई बा गाना, ठीक बा। बतले रही वीडियो में कि सरकार गाना आ चुकल बा। के भाई सुन ले बा, के नहीं के सुन ले, और जे नहीं के सुन ले जाइन जा सुन जा, प्यार मोहब्बत दी जा। सॉरी सॉरी सोना, हाँ ये कर गाना बा, कोनो गाना होके देख लीजा। सॉरी सॉरी सोना मतलब गाना बहुत अच्छा बा, बेहतरीन गाना बा। और फूलवा गुलाब के मतलब हाँ कहे लायक नहीं है, ठीक बा। एक दिन में 2-2 गाना रिलीज हो यूट्यूब पर, और दोनों के टाइम एक है 7 बजे तो 7 बजे, दोनों गाना एक ही बार। अब रोज तो बताई जा हमारे के गाना किस लगा दोनों गाना, ठीक बा। बाकी ये और गाना आ रहा है अपना सरकार के, तो ये बड़ा खुशखबरी बा, ये बता नहीं यार उसके बीचा में। और वीडियो अच्छा लगी तो वीडियो के लाइक कर दीजिए, वीडियो ना अच्छा लगे तो डिसलाइक भी कर सकते जा, ठीक बा। उससे कोई बात नहीं है। बाकी सरकार गाना आ रहा बा जोड़ी में जोड़ी लागे बिजोड़, हाँ जोड़ी में जोड़ी लागे बिजोड़। हम 5 घंटा बैठ के सोचले बनी कि गाना क्वेश्चन होगी, ठीक बा। बाकी हाँ अब रोज तो बताएं जा हमारा क्वेश्चन गाना लागी जोड़ी में जोड़ी लागे बिजोड़। तो इसमें अपना सरकार के मोहब्बत करी जा ट्रेनिंग स्टार खेसारी भैया के, और यो चैनल के एक तरफा मोहब्बत खेसारी परिवार, ठीक बा। कि रोज वीडियो बना के लेके आवत रही, और रोज हम बतावत रही अपने सरकार के गाना कब होता और कब बवाल होता। तो जोड़ी में जोड़ी लागे बिजोड़, हाँ हाँ जगदेव गाना आज कितना तारीख हो गई, 28 तारीख, हाँ 28 तारीख हो गई, कल 29 और परसों दिन गाना हाँ रिलीज हो जी यूट्यूब पर, ठीक बा। परसों दिन गाना रिलीज हो जी अपना सरकार के। बहुत अच्छा गाना बा, जोड़ी में जोड़ी लागे बिजोड़। अब थंबनेल देखला के बाद पता चल जाता है कि कैसे गाना हुई, ठीक बा। 30 तारीख मतलब सुबह में 7 बजे 30 तारीख के चढ़ जाई यूट्यूब पर, ठीक बा। हाँ रिलीज हो जी जगदेव 30 तारीख के, याद रखे के बाद 30 तारीख के कल ना परसों दिन आया सुबह में 7 बजे सबके तैयार हो की, ठीक बा। बाकी गाना इतना बेहतरीन बा, इतना मतलब पोस्टर बेहतरीन दादा गाना तो होबे करी। ट्रेजर आ गई बा, ठीक बा। और ट्रेजर हम देख ले बनी, बहुत अच्छा ट्रेजर बा। तो कुछ कमी लागल हमारा उतना सा, ठीक बा। हाँ विनोद बस थोड़ा सा कमी लागल है गाना में, लेकिन गाना कैसनो होके अच्छा लगबे करला, ठीक बा। बाकी जो गाना आई हुए सरकार के सॉरी सॉरी सोना, एहू में कुछ हमारा तनी सा गलती आगल है, बताई दा कैसे कि सरकार के गाना कौन आवेला तो हमारा अच्छा लगेला, कभी कभी हो जाला, ठीक बा। तो गाना आई सॉरी सॉरी सोना, उहे गाना के प्यार मोहब्बत आशीर्वाद देते रह जा, ठीक बा भाई हमारे। अपने सरकार के आ रहा बा, इंतजार के घड़ी खत्म, सबके कान खोल के सुन लेवे भाई हमार। 30 तारीख के 30 अप्रैल मतलब गाना बहुत अच्छा बा, लास्ट दिन बा, ठीक बा। महीना के लास्ट तो सबके सुनी, ठीक बा। आ रहा बा सरकार गाना सॉरी सॉरी सोना तो आ चुकल बा, ठीक बा। और जोड़ी में जोड़ी लागे बिजोड़ गाना, ठीक बा, बहुत जल्दी आ रहा बा। बाकी चलता नहीं मिला फिर अगला वीडियो में, और लेकिन कुछ अलग अंदाज में चलता नहीं भाई, अलग नमस्ते।